গানটা গাইলে সবাই নেচে উঠবে, কিন্তু কে লিখেছে? আব্দুল রহমান বয়াতি। दे दे पाल तुले दे माझी तुई हला करिस ना दे दे पाल तुले दे माझी तुई हला करिस ना माझी तुई हला करिस ना छेड़े दे नौका माझी जाबो मदिना दे दे पाल तुले दे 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 पाल तुले दे माझी तुई हला करिस ना माझी तुई हला करिस ना छेड़े दे नौका माझी जाबो मदिना छेड़े दे नौका माझी जाबो मदिना दे दे पाल तुले दे पाल तुले दे तुई हला करिस ना छेड़े दे नौका माझी जाबो मदिना छेड़े दे नौका माझी जाबो मदिना छेड़े दे नौका माझी जाबो मदिना आमाय छेड़े दे नौका माझी जाबो হাজার বাণী কাঁদিলে মুক্তা ছড়ে দুনিয়ায় নবী এলো মা মিনার ঘরে হাসিলে হাজার বাণী কাঁদিলে মুক্তা ছড়ে ও দয়াল মুর্শিদে যার শাখা তার পারের ভাবনা মুর্শিদে যার শাখা তার পারের ভাবনা আমার মাঝে কাবা নয়নে মদিনা হৃদয় মাঝে কাবা নয়নে মদিনা
আমি যাব